हेलो नमस्ते प्रणाम दोस्तों। आज फिर से हम रउआ सबन के बीच में एगो गाना लेके आइल बानी। हम चाहेम कि रउआ सबन ए गाना के पूरा फुल सुनी और लाइक शेयर कमेंट करी और ज़रूर बताई कैसन लागल ह। आई रउआ सबन के हम ई गाना के सुनावे की कोशिश करतानी, गावे की कोशिश करतानी। माई बाप घर के भार हो गईल, भाई से बढ़ के आपन सार हो गईल। हो माई बाप घर के भार हो गईल, भाई से बढ़ के आपन सार हो गईल। कैसन कलयुग के पूत जनमे सपूत, बैकुंठ ससुरार हो गईल। हो कैसन कलयुग के पूत जनमे सपूत, बैकुंठ ससुरार हो गईल। घरवा में माई बाबू के खर्ची भी बंद बा, पाहुन के कमाई पसार के घमंड बा। हो घरवा में माई बाबू के खर्ची भी बंद बा, पाहुन के कमाई पसार के घमंड बा। सुन के आंसुअन के धार हो गईल, हो सुन के आंसुअन के धार हो गईल। कैसन कलयुग के पूत जनमे सपूत, बैकुंठ ससुरार हो गईल। हो कैसन कलयुग के पूत जनमे सपूत, बैकुंठ ससुरार हो गईल। आपन बहिन भइल गर्दन के फांसी, ससुरारी में सारिन देख भइल बाड़ी काशी। हो आपन बहिन भइल गर्दन के फांसी, ससुरारी में सारिन देख भइल बाड़ी काशी। एक तो जियल धिकार हो गईल, हो एक तो जियल धिकार हो गईल। कैसन कलयुग के पूत जनमे सपूत, बैकुंठ ससुरार हो गईल। हो कैसन कलयुग के पूत जनमे सपूत, बैकुंठ ससुरार हो गईल। हेलो दोस्तों, फिर मिलेंगे आप लोग से हम अगले वीडियो में। तब तक के लिए हर हर महादेव। हम चाहेंगे कि आप लोग कमेंट में ज़रूर बताना कैसे है, कैसे लगा, ये चीज़ ज़रूर बताना और लाइक करना, मेरे फेसबुक पेज को फॉलो करना और फिर मिलेंगे अगले वीडियो में।